हेलो संगवारी हो, हम लोग फुल पानी का मजा ले रहे हैं, दोनों मियाँ बीवी फुल एंजॉय कर रहे हैं। आज संडे है, पानी भी फुल गिर रहा है, थोड़ा सा मोबाइल भीग गया है, लेकिन देख लेते हैं, अब जो होगा देखा जाएगा। लेकिन एंजॉय एंजॉय होना चाहिए, चाहे परिवार के साथ हो, चाहे दोस्तों के साथ हो। तो हम लोग लक्ष्मण झूला पहुँचे हैं और फुल एंजॉय कर रहे हैं इधर। ये पूरा नदी अपना भरा हुआ है। ये दे। हाँ। तो संगवारी हो, देखत हो हमन ह फुल पानी के मजा लेथन। पानी गिरत हे, उतना ज़्यादा भी नहीं गिरत हे, लेकिन गिरत हे, अच्छा ही गिरत हे पूरा। हाँ, जो होही देखा जाही। बार बार ऐसे मौका और ऐसा मौसम और ऐसा पल भी नहीं आता। आज संडे भी है, फुल एंजॉय का दिन है। रिमझिम पानी गिरा दे हर बरसा रानी, पहली बेरा। त संगवारी हो, देखत हो पानी के रफ्तार बढ़ गे, त हमन छाता लेके आ गए हैं। आज फुल एंजॉय करना चाहिए हमन लगी है। और पानी तो बहुत गिरते है, साथ में हमन अपन त्रिवेणी संगम के महानदी, पैरी नदी और सोंढू नदी जो धार बहत हे और धीरे धीरे बढ़त हे, तेला दिखात हन आप मन ला। ये देखो संगवारी हो, इतना स्पीड से बढ़त हे महानदी, त्रिवेणी संगम के पानी है। तो शाम तक फुल पानी बाढ़ आ जाही लगत हे। हाँ, तो हमर वीडियो में लगे रहो संगवारी हो, आप मन ला इसने एती जगह जगह के सीन ला आप मन ला दिखात रहबो, अउ हमू मन ह देखत रहबो नजारा। और मयारू बाई के बहुत इच्छा रहिसे कि एक बार इसने पानी गिरतिस और मोला मस्त हाथ में छोटे वाला छाता रहतिस और घुमातिस। बहुत दिन से बोलत रहिसे, मैं बोला चल आज संडे है, चल आज एक शौक पूरा कर ही दे। तो पानी भी गिरत हे और नज़ारे भी वैसी है, मौसम भी वैसी है। तो हमन एंजॉय करत हन संगवारी, वैसने आप मन भी थोड़ा एंजॉय करो यार, फैमिली भी टाइम दो, फैमिली के साथ रहो तो थोड़ा मज़ा भी कुछ और आनंद आ जाथे। कैसे रे? हाँ। हाँ, तो कैसे आज खाए नहीं आज क्या अभी? आवाज़ नहीं आज, जम से बोल। अभी नाश्ता नहीं हुआ है कोई। तो हमारा भाई अभी नाश्ता भी नहीं करे है, ये ना से आवाज़ भाखा बोली दब गे है। कभी गरम गरम भजिया दबाना है। होटल में जाके गरम गरम भजिया दबाना का है। एक भी होटल खुले नहीं है, सिर्फ मोरे होटल खुले रहिसे। पहली बेरा आवत हे मिले मोर दीवानी, बोली सही जेकर बानी। तो संगवारी हो, हमार आज के घूमना फिरना हो गए। अब हमन घर जात हन, काबर पानी भी रुक गए। पानी में घूम घूम के पूरा भीगे रहेन, तो हमार पूरा सूख गए, पानी भी बंद हो चुके संगवारी हो। तो हमन अब घर जात हन। आज के वीडियो बस यहीं तक रहिसे, बस थोड़ा हंसी मजाक के लिए ऐसे बना दे रहे संगवारी हो, और कुछ नहीं। तो बिल्कुल संगवारी हो, अगर आप मन हमन के जो भी पल बिताए तेला वीडियो के माध्यम से आप मन ला दिखाएं तो अच्छा लगिस तो बिल्कुल कमेंट करके बताना। ए बेचारी यहू पानी में अपन काम में लगे हे। चप्पल नहीं पहने हस? हाँ। हाँ, हाँ। हाँ, छटकते पानी है, ठीक है। हाँ। ये पारा, ये पारा बनी, ये पारा। ये हा, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। ये बहिनी हा, शायद मैं ला जानो नहीं, ये नयापारा के हरे और दिमाग से थोड़ा कम है। और पानी गिरे, चाहे बरसात गिरे, जो भी मौसम है, अपन बिल्कुल काम में लग जाते। बहुत अच्छा है बहिनी है, अपन खुशी में है, जो भी रहते थे काम में करे होते। बहिनी पैसा देथे तो। बहिनी बोला तो मोला पैसा दे के, तो मोर बहिनी से पैसा देथों संगवारी हो। अरे बहिनी, जा नाश्ता पानी कर ले, ठीक है? मोर भाई ला आशीर्वाद। तो बहिनी। मैं वीडियो बनात हूँ, आशीर्वाद दे, मोर वीडियो अच्छा चले। अच्छा चले तोर वीडियो ना भाई। हाँ। फेमस, फेमस। फेमस तो हूँ। ठीक है। और बहिनी मोला आशीर्वाद दे संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तू बोल दे, बोल दे बहिनी, तू जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़, जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़।